सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अपन बेटा बेटी के लम्हर उमर लेल माय करतन जितिया बरत, जेकर शुरुआत कल नहाय खाय से शुरू हो गेला। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के इशारा पर बीएमसी अभिनेत्री कंगना रनौत के दफ्तर में कैलन तोड़फोड़। कंगना रनौत कहलन, आज हमार घर टूटल है, कल तोर घमंड टूटल। उन्हें मुंबई हाई कोर्ट लगैलक एकरा पर रोक। चुनाव से पहले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के देलन 294 करोड़ रुपया के सौगात। देश भर में कोरोना मरीज के संख्या 44,33,392 तक पहुंच गया। अबले 74,610 आदमी के अपन देश में कोरोना से मौत होलक है त 34,49,308 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,52,192 तक पहुंच गया। अबले 775 आदमी के मौत होलक है त 1,35,791 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। पटना एम्स में कोरोना वैक्सीन के पहला सफल चरण समाप्त हो गया। अब दूसरका चरण के ट्रायल शुरू हो गया। साइड इफेक्ट होए के चलते ऑक्सफोर्ड वैक्सीन के ट्रायल बीचे में रोक दिया गया। जदयू के वरिष्ठ नेता सांसद हरिवंश एनडीए उम्मीदवार के रूप में राज्यसभा उपसभापति पद के लिए नामांकन भरलन। आज वायुसेना में औपचारिक रूप से शामिल हो जाए राफेल। रिलायंस रिटेल में सिल्वर लेक 7,500 करोड़ की निवेश कैलका है। कल रात के 9:09 पर राजद के आह्वान पर लोग बेरोजगारी और निजीकरण के खिलाफ मोमबत्ती जला के कैला विरोध प्रदर्शन। रिया के मुंबई के भायखला जेल में रखल गए। आज उ अपन बेल के पिटीशन दे। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,78,71,316 तक पहुंच गया। अबले 1,99,31,534 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के नाम शांति नोबेल पुरस्कार लेल नामित करल गेल है। चीन एलएसी पर बोलेलक देश भर से सेना। एलएसी पर तनाव दिन पर दिन बढ़ल जा रहा है। मॉस्को में आज मिल सका था चीन और भारत के विदेश मंत्री। अफगानिस्तान में आईईडी ब्लास्ट में बाल बाल बच गए अफगानिस्तान के उपराष्ट्रपति। ई ब्लास्ट में 10 आदमी के मौत हो गए और ढेरे आदमी घायल हो गए। अमेरिका के ओरेंगन जंगल में आग लगल है। ग्रीस के शरणार्थी शिविर में आग लगल, शरणार्थी सभे सुरक्षित बाहर निकाल लेल गेल। गया जी के 16 वेदी पर गयापाल पंडा सभे अपने कर रहलन है पिंडदान। बोध गया के सिलौंजा स्थित पुरान कब्रिस्तान से भेटायल दारू। आमस सौ टोला प्लाजा भी रेगनिया के पप्पू सिंह और उनकर घरे वाली रेणुका देवी के सड़क हादसा में मौत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। गांगुली आईपीएल के तैयारी के जायजा लेवे लेल यूएई पहुंचला। फुटबॉल, क्रिस्टियानो रोनाल्डो 100 गोल करे वाला दुनिया के दूसरा खिलाड़ी बन गया। यूरोप के ई 100 गोल करके पहला खिलाड़ी बन गया। तीसरका टी20 में ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के 5 विकेट से हरा के एक दफा फिर से दुनिया के नंबर 1 टीम बन गया। और जहाँ तक मौसम के सवाल है, जहाँ तहाँ तेज पानी हुई थे, अभी और पानी बरसे के आसार है। और अपने लोग से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। कोरोना से बचाव जरूरी है। और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का गया। राम राम।